ले, आज तो राम जी ने बढ़िया मौसम कर राख्या है, पर यो बस कित रह गई आज? और वो सीमा भी बेरा ना कड़े रह रही है, मेरी किताब भी उसके धोरे ही है। फोन करके पूछूं कित रह गई। अरे भाई धोरे मिल गया फोन तो। आज बेरा ना ये बस कड़े रह गई। भाई, थोड़ा साइड में खड़ा हो जा ना, बस एड़े तो आवे कोनी। नूने खड़ा हो जाएगा तो अभी मिल जाएगी बस। पहली बात तो या मैडम, मैं तेरा भाई कोनी, और तू के बस बस करण लाग रही है? तेरे लिए पर्सनल गाड़ी बुला दूं? भाई, जे तू इसा ही गाड़ी आला है, तो फिर खुद ए लिया, क्यों बस में धक्के खाता हांडे है? अरे, वो टाइम की ऐसी तैसी हो रही है, जो गाड़ी सर्विस स्टेशन पे खड़ी कर रखी है, तो परे ने क्यों सरके है? जो काम सै ना, वो बोले ना, बेफालतू में क्यों टाइम पास करण लाग रहे भाई? देख। के भाई भाई करण लाग रही है? मेरा दिल आ गया तेरे ऊपर, और मैं तो तन्ने अपनी बहू बनाना चाहूँ। हाथ चला है, पागल जगह। अरे यो छोड़ मेरा हाथ। यो हाथ ही मैंने थाम लिया ना, कदे जिंदगी में कोनी छोड़ूं। छोड़। ओ लंगूर। कौन है रे तू? हाँ, के बात सै? कूलर बात कर। हाथ छोड़। पहली बात, किसका काम में खड़्या है? मेरा काम में। किसे का काम हो, अपना फर्क ना पड़ा करे। फर्क तो बेटा 1 मिनट में गेर दूंगा, तेरी सोड़ सी भर देंगे। ठीक, नू ना मानना तू, रुक जा। कड़े मिलावे। अरे सोनू, आइए रे, मैटर हो गया। हाँ, जल्दी आ। अरे तू के बंदे बुलावेगा? यो मेरा और मेरी गर्लफ्रेंड का मैटर है। तू बीच में बोलने वाला कौन है? ना जी, ये झूठ बोलने लग रहा है, मैं कोनी जानती। यो बदतमीजी करने लग रहा था मेरी गेल्या। तू मन्ने कोनी जानती? कोनी जानती। हाँ, तो जान जाओगी। ओए, आप जानो जी ने? ना। ले तो एक गर्लफ्रेंड दो। एक और दूं के? के देखेगा? भाई। यो कौन है जी? भाई है मेरा। सारी बात सुन ले, चिंता ना कर। राम राम भाई। धन्यवाद भाई, बहुत बहुत। कोई भी काम हो ना, बता दीजिए। मैं बता नहीं सकता आज तूने कितना बड़ा उपकार करा हमारे ऊपर। भाई, ये तो मेरा फर्ज था। देख, खेड़त है, छेड़ा है, तो मैं आ गया। तेरे जैसे इंसान बहुत कम है इस दुनिया में। पर भाई, तन्ने क्यूकर बेरा पट्या? ए, तन्ने तो फोन मिला रख्या था मेरे धोरे, शायद गलती तै मिल्या है, बेरा नी क्यूकर के, तो कटना याद ना रहा। मैंने सारी बात सुन ली थी, इस मारे भाज्या मैं तो। अच्छा। हाँ। बाकी thank you जी। यो तो जी मेरा फर्ज था। देखो, ये मन्ने शर्मिंदा ना करो। कोई बात नहीं। अच्छा, अपना नंबर दिए फोन है, अपना नंबर दे जा भाई। जो एहसान तन्ने आज हमारे ऊपर करया है ना, कदे मौका मिला तो हम तेरे इस एहसान ने जरूर तारेंगे। भाई, किसी बात करें, बाकी नंबर लिख ले। हाँ, बता। यो ही है, 98138। हाँ, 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 ठीक है। ठीक है जी। ओके, thank you भाई। ठीक है भाई, हैं? चल, चल लेंगे। अच्छा। कह तो दिया माँ, बांध तेला तो आ जाएंगी, बार बार फिर एक के रट बांध राखी है। अरे ठीक सै, काट दे फोन, 1 घंटा हो गया तन्ने बतलांदिया नी। ठीक सै। ले मन्ने दे। अर तू बांध तेला तै ही आ जाएंगी, नई तो बहू आ री घर में, अर छोरी रही, इस तरह छोड़ के जाए, दिन का दिन चाल पड़ी है। फिर के हो गया, ब्याह शादियां में तो जाया करें हैं। हाँ, ब्याह शादियां में जाया तो करें सैं। पूनम? ये आ गई, वैसे बुझो ना तो। के बात सै रे? बोल दे कौन तमी? घणा कुछ काम हो गया था बाबू। इसा के हो गया? के हो गया था? दुनिया का जान गिरा दिया। अरे इसी के बात हो गई, बताओ भी गा। ये बस बाबू, समाज में इसे इसे दरिंदे भरे पड़े हैं, जिनके साला गोलियां मार दे ना तो ये ठीक। बेटा, जलेबी की ढाल गोल गोल तो बात करे ना, म्हारे तो समझ में किमे आंदी कोनी। बात सवा क्यों कोनी बतांदा? दूसरे की भाण बेटी की कोई इज्जत करके राजी कोना। हैं? अरे, छोरी कॉलेज में जा रही थी। हाँ। हैं? एक बेरा ना कौन सा झबरू का, रूह का ना शक्ल का, छोरी ने दुखी करण लाग रहा था। हैं? वो तो भला हो, एक छोरा आ गया, मुरकी ही पहर रहा था, मनदीप नाम बताओ था अपना, उसने धरे उसके, इतना मैं गया, इतना तो मामला शांत करवा लिया था। तब मैं न्यू कहना चाहूँ हूँ, बुरे आदमी ज्यादा हैं, अच्छे घाट सैं, ये मनदीप वर्गे बहुत कम हैं। बेटा, धरती पर सारे ढाल के हैं, फिर तन्ने नहीं धरे दो चार उसके? हाँ, म्हारा ससुर के। इतना मैं पहुंचा, इतना तो चप्पल ठा के उन्हें भाजता दिखा मेरे तो छोरे ने, मनदीप ने बताई सारी बात। ना बाबू, बस बहुत हो लिया, आज के बाद मैं कॉलेज कोनी जाऊं। ए, बावली है तू, कॉलेज में क्यों ना जा? ना, ठीक है संजय, बेबे ठीक कह रही है भाई, कोई ना धर्म रह रहा बाहर काढण का छोरियां का। हम्बे, नू डर के भीतर थोड़ी बैठे रहेंगे। बाबू। नू तो तड़के सांस बंद कर देंगे, बाहर नै भी ना लिकड़न देंगे, या कोई बात हुई? इब आज तो नू बताओ, अक ओ छोरा मिल गया, ऊपर तो संजय चल्या गा, के सारी हाण गेल्या गेल्या थोड़ी रहा जागा। अर तू अपने आप नै स्ट्रांग कर, कोई एक बात के चार कह, अर म्हारे रैपटा वाले हाथ का एक मिनट की रिया हुआ, घी दूध नहीं खाती तू। हाँ बेटी, या बात कर, डरण की कोई जरूरत कोनी, तू गलत थोड़ी सै। फेर भी बाबू, मेरा मन ना मांग रहा माँ, मैं अपने घर पे रह के पढ़ाई कर लूंगी, मैं कोनी जाऊँ आज के बाद। बेटी, नू नहीं कहा करे हैं, तेरी पढ़ाई पर पूरा खर्चा ला रखा सै। अरे, 15-20 दिन पाछे तेरे पेपर सै, पढ़ेगी किस तरह कोनी? बस या करवा के ना, आगे मैं तो हाथ जोड़ूं बेटी, पढ़ना हो तो घरां बैठ के पढ़ लिए। चल, आगे की आगे देखांगे, इब तो पढ़ लिए, और कोई बात कोनी बेटा, तू सेती छोड़्या कर, इसनै लिया कर भाई। तो ठीक सै, जिस दिन मैं ना आऊंगा उस दिन मोनू की जिम्मेवारी ला दूंगा। हैं? वो भी तो मेरा दोस्त है, अर भी वो मनदीप भी आज दोस्त बन गया, उन्हें कोई दिक्कत ना मानने तू। अरे दोस्त तो ठीक सै, फिर अपना अपना ए हो सै भाई, बाहर का बाहर का ए हो सै। तो बाबू, वो अपना ना मानने है, तो क्यां नै छोरी नै बचाओ था, हैं? बात तो ठीक सै तेरी भी, मैं नू कोनी कहंदा। अरे भाई, सारे के एक से होया करें सैं, अच्छे भी सैं। यो तो तेरा शरीर का हाथ होगा, ये हाथ में ये पांच आंगली हैं, ये बराबर कोन्या। देख, या उसतै बड्डी, या उसतै छोटी, या सारे में छोटी, हैं? एक बंडल बीड़ी पीवे है, सारी बीड़ी भी एक सी कोनी लिकड़ती, आदमी एक सी क्यूकर हो सके है? मान ली तो, हम कहण लाग रहे, सारे एक से कोनी होंदे भाई। ना मानना ना था, मैं मना दूंगा, नू तो। ये भी दादा हो गया, हमने समझाओगा। हाँ, यो म्हारा बाप हो गया। एग्जाम्पल दे के जब मैं बता दूं को बात, तो दादा वाली की बात होगी इसमें। इस चीज का तो हमने भी बेरा है, अक हाथ के पांच आंगली है, सारी एक सरी कोन्या। कोई बताओ है तो बढ़िया ही बात बता, जिसका हमने ना बेरा। यो इतना बोलण लाग रहा, सवेरे जावे ही ना है परां नै। पूनम, आ गई? हाँ भाभी। के बात, मुंह क्यों लटका रही है तू? के बात होगी? रोटी बना दी भाभी, भूख लाग रही है। रोटी तो बना रखी है मैंने, घाल दूँ एक बार हाथ पे। तू मन्ने बात तो बता, के बात हुई है? इसा मुंह क्यों बना रही है? न्यू तो तू कद्दे ना आई, राजी खुशी हंसती आया करती कॉलेज तै। बस भाभी, दिमाग सा खराब हो रहा है आज। आज कॉलेज तै आते टाइम किसी ने मेरी गेल बदतमीजी करण की कोशिश करी है। बदतमीजी करण की कोशिश करी है? इतनी बड़ी बात होगी और तू चुपचाप घर आ गई। मन्ने न्यू बता, कौन था वो, कित का था, जाने है तू उसने? भाभी, भाभी, शांत हो जा। भाई आ लिया था उस टाइम पे, भाई ने बचा ली मैं। अरे भाई ने ना, एक भला आदमी और था, भाई के आने तै पहले वो आ गया था। उसने ना उस छोरे की खूब धुलाई बनाई और भजा दिया वो। उसने धुलाई करी उस छोरे की? और तेरे भाई ने के करया? उसने कुछ ना करया? ना ना, भाई थोड़ा लेट आया था ना, इस वजह तै। बाकी ठीक है, भाज गया वो पिट कुट के। पूनम, लेट आया था मैं मानू, पर इतनी तो लेट ना आया होगा कि वो छोरा लिकड़ गया था, तो बेरा तो पाट्या ही होगा ना उसने, क्या होया है? भाभी, भाई ने अपनी सारी कार्रवाई कर दी, केस कर दिया उस छोरे पे। फिर तो ले ठीक है। और पूनम, मैं तो न्यू कहूंगी, सीधी आया कर और सीधी जाया कर, किसी की गेल्या फालतू बात ना करया कर। भाभी, मैं के फालतू बात करूँ, आप के जानती कोना मन्ने। मैं तो आप इन चीजां तै बचूं हूँ, मन्ने तो आप डर लागे जाओ इन चीजां तै। सही कहवे है तू, और वो भी तेरा कॉलेज भी जरूरी है, इब न्यू भी कोनी आधम में छुड़वा सकां हां। तू एक काम करया कर, तू तेरे भाई धोरे फोन कर लिया कर, वो ले आओगा तने, वो छोड़ आओगा। कह दी, माँ बाबू ने कह दी भाई तै, आज के बाद भाई छोड़ के आवेगा। और पढ़ाई का तो मेरा भी जी ना करे था, मैं भी नाटू थी, पर बाबू और भाई ना माने, नू बोले कि नू इन लोगां के डर तै कि फिर तू घर में बैठ जाएगी। पागल है के पूनम, इसी बात ना करया करते। पढ़ाई तो बहुत जरूरी है आज के टाइम में। और एक काम करी, तू टेंशन मत ना ले, जा हाथ पैर मुंह धो ले, मैं तने खाना डाल दूँ हूँ। ठीक सै भाभी। ठीक है। पूनम, संजय। कौन सा है भाई? राम राम आंटी। राम राम बेटा। मैं मनदीप, बताया नहीं संजय ने? अच्छा, अच्छा, मनदीप। हाँ। ठीक है और बेटा। पूनम ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ, तू बता। हाँ, मैं बढ़िया। वो संजय का फोन आया था, वो नू कहा था कॉलेज में छोड़ आ एक बार। हाँ, चल। मैं रेडी हूँ मैं। माँ, मैं जाऊँ? चली जा बेटी, संजय कित रह लिया यार? बेरा ना आंटी, मेरे तो संजय का फोन आया था। माँ, इतने सवाल जवाब क्यों करने लाग रही है? जब ये जा रहा है मेरी गैल, भाई ने कुछ काम आ गया होगा। वो बात तो ठीक है, बेचारा ही दुखी करे उसने, बता। ना आंटी, के दुखी होता, काम है, घर का ही काम है। जा तो बेटी, लेट हो जाएगी फिर। आ जा पूनम। ले छोरी ने छोड़ आऊं। पूनम, आ जा ना, सुणै कोनी। कित जा रहा था? अरे वो भैंस जेवड़ा खुलागी, उसनै बांध के आया सूं। पूनम तो जा ली कॉलेज में, संजय नै उस छोरा धोरै फोन कर दिया, वो अपणा यार दोस्त बणा रह्या है। वो न्यू बोल्या अक आंटी मैं ले जाऊंगा बेबे नै कॉलेज में छोड़ आऊं। अरे उस तै क्यां खातर फोन करै था, मैं छोड़ आऊं? अरे फिर पागल किसनै कह्या करै हैं, बेवकूफ सै म्हारा छोरा। मैं न्यू कहूं सूं, ये टिंगर है ना, आप तो काम करै कोनी, औरां नै कोनी करण दे। इब उसके मुंह पे के कहूं, अक ना बेटा मैं कोनी घालदी तेरे गेल्यां। अरे के बताऊं, ये टिंगर सै ना, इसमें अक्कल कोनी दो धेल्यां की भी। चलो यारी दोस्ती सै भाई, उन्नै छोरी की भाई जान बचाई, मान्ना हां, लेकिन न्यू थोड़ी सै अक सारी छूट दे दे घर के चूल्हे ताईं। इस बात का तो मन्नै भी बेरा है, जिस दिन का वो छोरा दोस्त बणा है ना, सारे बाहर के काम, जा भाई फलाणे तू कर आ जा, अर आज तो घरां ए बुला लिया। हैं? अर मन्नै तो सोच हो रही है, छोरी घाल तो दी, साची ना दिल में न्यू कुड़मुड़ाट सा हो रहा है। अरे साची हो सै, इब तो स्याणा बाळक सै, न्यू थोड़ी सै। चलो भाई, इब के बेरा पाटै किसे का मन का, न्यू थोड़ी सै किसे का मैं बड़ के लिकड़्या जा सै। इब हम उसके बारे में कुछ नहीं जाणते, कुण से गाम का है, किसे माणस सै, हैं? घालणी पड़ी छोरी, के करूं फिर? फिर तू नाट ज्या यार, मैं छोड़ आऊं यार। मैं तो नाटण नै होई थी, इतनै पूनम बोली, मैं लेट हो जांगी माँ, जाऊं हूँ, जाऊं हूँ। बता फिर के करती? चल ठीक सै, वो टिंगर आवैगा ना, वो समझा दिए उसनै। समझाए तो मान्नै सै, वो धमकाणा पड़ेगा। वो तो जवान बेटी है, घर में जवान बहू है, हैं? न्यू अनजान आदमी घर में बड़ना ठीक बात ना होंदी। टाइम कुण सा आ रहा आज? आप तो डग डग करदा बेरा कोनी कड़ै हांडी जा सै, काम दूसरे नै उड़ा जा है। इतना लापरवाह टिंगर मन्नै देख्या नी कती। के बताऊं, मैं तो पागल बणा राखे। चाह बणा राखी, ल्याऊं के? चाह ल्या इब, और के करूं, इब छोरी तो भेज ए दी। टेम पे पाया ना टोया। अरे टेम पे के, वा भैंस चली जा, फिर वा को पावै नै वा खूजै यार। के करां बता, टिंगर नै आण दे, वो बैठ के ना सुथरी ढाळ समझाणा पड़ेगा। न्यू थोड़ी सै बावली, ना दुनियादारी का ज्ञान ए कोनी। बस उन्नै तो न्यू सोच ले सै, सब अपणे बरगे सैं। सही है, उमस ना बणेगी। सुणो के? हाँ, एक वो 12-13 की चाबी ले ली, दो तीन नट ढीले हो गए। 12-13 की चाबियां का मन्नै ना बेरा, एक बार मेरी बात सुण लो, जरूरी बात करण आई हूँ मैं। बोल, तेरी ए सुणूंगा पहले। वा छोरी आपने किसे और गेल्यां भेज दोगे के उसनै? मतलब के है तेरा? मतलब के है मेरा, आपनै ना बेरा? माँ बाबू भी छो मारे थे, न्यू किसे और गेल्यां घाल दोगे? तेरी नॉलेज आपके छोड़ काणी बात कोन्या। मेरी सुण पहले, तेरी नॉलेज खातर बता दूं, वो किसे और में नहीं है, अर वो मेरा दोस्त है, अर दोस्त नहीं, भाई ए है। अगर वो मेरा भाई है तो पूनम का भी भाई है। अर भाई भाण गलती तै भी गलत ना हो सकते। तो या थारी जो सोच है ना, इसनै सुधारो। सोच मेरी कोन्या, सोच तो बाहर क्यां की हो जाया करै। अर वो भी दोस्त है ना, तो उन्नै बाहर तक सीमित रखो। तो ठेका ले राख्या के बाहर आळा तै हमनै? तो उन्नै घर में ना बाड़ो, मैं तो या ही बात कहूंगी। जब भाई हो गया तो घर में भी आवैगा, बाहर भी रहेगा। अर आजकल किसे का भरोसा ना होता। तो मन्नै भरोसा है, अर पूरा भरोसा है, खुद तै ही भरोसा है ज्यादा। आप के मान्या करो किसे नै खुद तै ऊपर? ना। मानो ए ना, आज तै ही कोई मान्या होता, आज मानो। तो मैं कोन्या मानूं, तू के चाहवै है? हैं? ओए। हाँ। तू लड़ण लाग रह्या सै? बाबू देखे ना, फालतू बोल रहा है। अरे फालतू के कह सै? मैं सारी सुणूं था, तू था कड़ै न्यू बता। मैं बहुत जरूरी काम तै जा रहा था बाबू, ब्लॉक समिति में तीन चार काम अटके पड़े थे, दो तीन यार दोस्तां के, मैं करवा के आया हूँ। अरे वो काम पाछै भी हो सकै थे, पहले छोरी छोड़ आ, वो जरूरी काम सै। मैं न्यू कहूँ, ऑफिस 1:30 बजे ताईं खुलै है, उसके बाद बंद हो जाए, इस मारे मेरा बखत तै जाणा जरूरी था। बखत तै जाणा, अर मैं वा भैंस खुलागी ना, मैं छोड़ के आऊं था। सींग सांग तै निपटा लिया है। अरे सींग सांग तो कोनी पड़वाया, लेकिन एक बात बता बेटा। हाँ। तन्नै आराम तै समझाऊं सूं मैं, एक तो बोड़िया से तीना लड़ै, या जो बात कहना सही कहना है या, हैं? अरे मैं भी यही कहना हूँ तन्नै, आगे तै ध्यान राखिए। तो भाई तेरी यारी दोस्ती सै ना, उड़ै अपणी सीमित राख। बिराणा कोन्या वो। अर उसके पेट में पाप कोन्या छोरे के, बहुत सीधी आत्मा छोरा। अच्छा, तू उसके मैं बड़ के लिकड़ रह्या सै के? मैं न्यू कह रहा हूँ, उस दिन वा वारदात हुई थी ना, उसमें शामिल था छोरा, अर उसनै जाए तै बचाई थी, हैं? अरे। अर तुम उस पर शक करण लाग रहे हो, बेईमानो। अरे उसका तो एहसान मानां सां, अक बढ़िया काम करया छोरे नै। एहसान मानो तो घर में आके के ठा लेगा घर में तै, वो देख कप चाह का भी ना पी के गया। बेटा, इब तू बाळक सै, दुनियादारी का तन्नै कोनी बेरा, ऊपर तै किसे पावैं अर भीतर तै किसे पावैं सैं। हाँ बाबू, 28 साल का हो लिया मैं, मन्नै बेरा ए कोनी के अच्छा अर के माड़ा, हैं? 28 साल का तू बड़ पीपल बध गया, अक पहाड़ हो गया। अरे हम 60 साल के हो रहे, हमनै बतावैगा के? मन्नै साफ शब्दां में तेरे तै बता दी, वो छोरा कोए बिराणा कोनी, ना उसके मन में कोए पेट पाप, वो घरां भी आवैगा, बाहर भी, उसनै दूसरा संजय मान ले तू। अरे मान तो लिया मैं कद नाटूं, लेकिन बेटा मैं तो न्यू कहूं सूं, एक दायरा होया करै सै, एक सीमा होया करै सै। समझ गया? के सीमा होया करे बाबू, थारी या छोटी सोच तो मन्ने दुखी कर रही है। अरे छोटी सोच कोनी, म्हारा तजर्बा सै बेटा, दुनियादारी देख राखी सै। तूने देख्या वो छोरा, मिल्या तू उसते? हैं? मिल्या है? अरे ना मिलो चाहे, दुनिया की कहाणी भी सुणां सां, बेरा कोनी किसी किसी वारदात हो सै। अरे घर में बैठ के ना एक थाली में खा के ना और उस थाली में छेद कर ज्या सै। जिनका तू जिक्रा कर रहा है ना, वो गद्दार हो हैं, अर मनदीप इसा ना है। अर रही बात दुनिया की, अर दुनिया में जो होण लाग रहा है, 99% झूठी खबर हो है। हाँ, झूठी हो सै। अखबार ठा के देख ले। तन्ने माननी नहीं, मैं कहूँ सूं, उस तरह क्यों मानन तू? तू गलत कह बाबू। अच्छा, मैं गलत कहूँ सूं? हाँ। तू सही कह सै। क्योंकि मैं पैदा ही सच ने सच कहने खातर हो रहा हूँ। तैं हो गया हरिश्चंद्र पैदा म्हारे। हरिश्चंद्र माने ना तो आज ती झूठ बोली और ना बोलूं, ना गलत सह्या, ना गलत करूं। तो आगे ध्यान रखिए। ध्यान रखा है, मनदीप आओगा घर में। अरे नू तो आ जाओ। काम भी करेगा, जा भी गा, आओ जाओ भी गा, बेबे ने ले जाएगा। बेबे वाली बात गलत है भाई यार, बोड़िया भी सै घर में। ना, ना, फिर बोड़िया है तो उसकी भाभी है। अरे उसकी भाभी। देवर भाभी आगे सौ लाड हो जाए, कोई बात कोनी। तू, मैं नू कहूँ सूं छोरा मान जा। मैं मान रहा हूँ, तू मान जा। मान जा। मानना पड़ा बाबू तने। अरे मानना किस तरह पड़ेगा? तू मेरे थप्पड़ मार दे, मैं जब ना मानूं। थप्पड़ के, तेरे तो लठ मार दे तो भी कोनी मानना तू। हाँ, तो जो मैंने कह दी सो कह दी। कह दी तो कह दी। हाँ, तो चा पी ले, होका पी ले। हाँ, होका पी ले कोनी। बेटा दुख पाओगा, तने बता दी सै। मैं ना पाऊँ दुख। हाँ। मैं सुख पाऊंगा, क्योंकि मैं गलत नहीं हूँ। और ना मैं गलत होने दूं, ना करूं। अरे हम ही गलत सां के फिर? तू गलत सोचण लाग रहा, तेरी सोच गलत है बाबू। अरे सोच तो तेरी गलत है। के कती एक नंबर की। अरे मैं नू कहूँ सूं भाई, तू बराबर का हो रहा सै, तेरे भात ठांदा भी भुंडा लागे। पूरे 28 साल। एक बात बता मनदीप। हाँ। तू तो मन्ने छोड़न छोड़न जावे था, इब लेण भी आ गया। तो तेरे कोई इसमें दिक्कत है के? आ गया तो आ गया यार। दिक्कत तो ना है, अरे अच्छी बात है, मन्ने बस की बाट ना देखनी पड़ी। तू टेंशन ना ले, इब मैं है ना डेली तने छोड़ के आया करूंगा, डेली ले आया करूंगा। तेरे घर के दिक्कत तो नहीं है? मेरे घर के ना तो कोई दिक्कत कोना, पर रोज की रोज वो अच्छा लगेगा? और फिर तन्ने भी तो काम होंगे ना और। अरे यार, काम है, पहला काम तेरा जरूरी है, ठीक है। संजय मेरा मित्र है, ठीक है। संजय की मैं एक बात नहीं मोड़ सकता। हाँ, यो तो मैंने देखा है, पर कहना पड़ेगा, थारी दोस्ती कमाल की है। या दोस्ती तो राम ने करवाई है। उस दिन ना वो कांड होता, ना हम मिले होते। हाँ, ये तो है, भगवान चाहे ना, जिसने जद्दे मिला दे है। नहीं तो देख, ना तू मन्ने जानता, ना मैं तन्ने जानती। या तो है, या दोस्ती तो राम ने कराई है। सुन। हाँ, हाँ। तू है ना डेली रुक, रुक, रुक। हाँ। सुन, एड़े तार दे मन्ने, क्योंकि तू मन्ने घर छोड़ के आओगा ना, बेफालतू में घर का शक करेगा फिर। तो पागल, इतना दूर जाओगी, घर दूर है तेरा? घणा दूर कोनी, और निरे टेम्पो चाले है, मैं चली जाऊंगी। अच्छा, चली जाएगी तो बैठ के 2 मिनट बात कर ले, टाइम है तेरे धोरे? हाँ, इब्बे तो घणी देर है। अच्छा। तू एड़े आ, एड़े बैठ। मैं नू कहूँ था। हाँ। तेरे घर में किमें दिक्कत तो नहीं होगी, मैं डेली डेली आऊँ? यार, नू तो दिक्कत कोनी होवे, पर रोज की रोज आना जाना, कदे घर के कुछ गलत ना समझ लेवे। तो तू ठीक कहो थी, डेली अड़े आ जाया करूँगा। हाँ, या बात ठीक कही तने। मैं तने रोज अड़े मिल जाया करूँगी, बैठा भी ले जाया कर और शाम ने अड़े छोड़ जाया कर फिर। ये बात तो छोड़, एक बात बता। हाँ। तेरे घर के ने तेरा किते रिश्ता तो नहीं कर दिया? ना, इब्बे तो कोई जिक्र ही कोनी रिश्ते का। पक्का? हाँ, पक्का। एक बात बताऊं पूनम, मैं तने? देख, कहंदे तो मन्ने शर्म आवे है, बाकी मैं तने घणे दिन तो लाइक करूं। मनदीप, तन तो मेरे दिल की बात बोल दी। मैं भी कई दिनां तै तने ये बात कहना चाहूँ थी, पर कदे हिम्मत ही ना हुई। मैंने सोचा करती, तू मेरे भाई का दोस्त है, कदे तू बुरा मान जा, पर जो फीलिंग तेरी है ना, सेम वे ही फीलिंग मेरी है। मैं भी न्यू सोचा करता, संजय की बेबे है, कदे कुछ तो संजय तो ना बता दे। ना ना, ऐसा कुछ कोनी होवे। पक्का ने? हाँ, पक्का। तो एक काम करिए, मैं आज जाकर फोन करूँगा घर में, ठीक है? ठीक सै। अकेली होकर बात कर लिए, ठीक है? और सुन। हाँ। मेरा ऐसा जी करे है, कल मैं कॉलेज तै बंक मार लूँ, किते घूमण चालां? यही बात मैं कहना चाहूँ था। ठीक है, सुन, मैं जाऊँ हूँ, संजय चौम आ जाए तो भी टाइम तो पहुँच जा। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? ध्यान तै जाइए। बाय। बाय। कल मिलते हैं। हाँ। ठीक है पूनम। मैं तो ठीक सूं, तू बता। अच्छा, के करण लाग रहा है यार? हाँ, वेट तो ना हो रहा। कोई ना, कल मिलांगे। हाँ, ऊपर है। किससे बात करण लाग रही है तू? भाभी, तू अड़े? हाँ, मैं अड़े। के बात? अपने घर में आ ना सकती मैं? तू नू बता मन्ने, तू अड़े के करण लाग रही है? फोन दे। भाभी, दोस्त का फोन आ रहा था। फ्रेंड है ना मेरी निशु, उसका फोन आ रहा है। अच्छा, तन्ने मेरे माथे पर पागल लिख्या दिखे है? बनाण की तो पूरी पूरी कोशिश कर रही है। भाभी, किसी बात करो आप? सच बोलण लाग रही हूँ मैं। थम कहो तो ले मैं बात करवा दूँ आपकी। ले करवा बात, और बात करवाने ना छोड़, तू फोन ने चेक करवा ले अपना। फोन क्यों चेक करवा लूं भाभी? किसी बात करे, सबका अपना पर्सनल फोन है। आपका फोन मैंने तो कदे चेक ना करया। एक बात बताऊं तने, सबका अपना पर्सनल फोन है, सबने पता रहवे है, लेकिन है ना, इस फोन में कुछ ऐसा पर्सनल भी कोन्या जो तू म्हारे तै छुपावेगी, और अगर छुपा रही है, इसका मतलब कोई बात है। भाभी, के हो रहा है तेरे? मैं आज तक तेरे सामने ना बोली, लेकिन आज तू मन्ने मजबूर ना करे। मेरा कुछ ना हो रहा पूनम, हो तो तेरा रहा है। बस मैं तो इतनी ही कहूंगी, जो तू ये लक्षण करण लाग रही है ना, ये सही कोन्या तेरे। भाभी बस, बहुत हो लिया, बहुत सुन लिया मैंने। बेफालतू के इल्जाम लगाण लाग रही है मेरे पे। मैं कुछ ना बोल रही, इसका मतलब किमे भी बोली जागी। इल्जाम भी मैं लगाऊं हूँ, वो तो तेरे भीतरले ना बेरा है। मेरे मुंह पे तो तू झूठ बोल दे, पर तेरे भीतरले ना दाऊ तरियां बेरा है अक तू सही है या गलत। हाँ, मेरे भीतरले ने बेरा है, जब मैं कहूँ हूँ, सही हूँ मैं, तू गलत सोचण लाग रही है। कोई ना, या तो बाद में बेरा लागे जागी, कौन सही है और कौन गलत है। और वो एक बात बता दूँ तने, झूठ के पां ना होते, वो घणे दिन ना चल्या करता, शामी आए जाया करे। भाभी, के बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ मैं पूनम। अरे एक बात और, कुछ भी गलत कदम ठाण तै पहले है ना, घर क्यां की इज्जत कान्या देख लिए। मैं तो बस या बात कहूंगी तने। तो मैं कुछ गलत करे ना रही, के देखूं इज्जत कानी? वो तो बेरा है मन्ने भी अर तन्ने भी। जो बात थी वा मैंने तेरे तै बता दी, ठीक सै। इस भाभी ने भी बहाना था कि, हे भगवान, क्या हो गया ये? तन्ने बेरा कोन्या तेरे जीजा का स्वभाव का, डटण नहीं दिया। माँ। चल ठीक है बेबे, फेर करूंगी। मन्ने थारे तै घणी जरूरी बात करनी है। के हो गया बेटी? मैं ऊपर छात पे गई थी अर पूनम किसे तै बात करण लाग रही थी। अर माँ, मैं पक्का श्योर हूँ कि वा किसे छोरे तै बात करे थी। छोरे तै बात करे थी? हाँ माँ। ओए छोरा पाओगा मन्ने लागे, जो संजय ने अपना दोस्त बना राख्या है। माँ, छोरा वो है अक कोई और है, न्यू तो मन्ने बेरा कोना, पर इतना जरूर बेरा है अक पक्का कोई छोरा है। पूजा, मैं तो माँ हूँ, मेरे तै के बेरा ना भी बतावा, तू तो भाभी है, बूझ लेंदी न्यू को कौन सै, यू किस तै बात कर रही थी तू? तू के सोचे है माँ, मन्ने बूझी ना होगी? मन्ने बूझी थी, पर उसने मेरे तै भणक भी ना लागण दी, बल्कि मेरे आंख्यां पे पर्दा और गेरा है, अक ना मेरी दोस्त थी। बेबे, इसी तो ना थी या छोरी, ना कदे घर तै जा थी, या तो सहेलियां धोरै भी ना फोन करया करदी, हैं? संजय ने उस छोरा तै इतनी छूट दे रखी है कि जो भी काम हो ना, मेरा दोस्त करेगा। माँ, मैंने ये छोटा भाई समझ लिया, माँ, न्यू है, न्यू है। और जब ओए छोरा होगा, तो न्यू बता, हैं? भाई बराबर सै। माँ, न्यू हम किसे पे इल्जाम ना लगा सकते अक छोरा वो ए है, पर वक्त बदलते और इंसान के विचार बदलते देर ना लाग्या करें। मेरा तो या टेंशन है, कदे पूनम अनजाने में कोई ऐसा कदम ना ठा दे माँ, जिससे म्हारे परिवार की बदनामी और बेइज्जती हो। चलो, वक्त रहते तन्ने बता दी, अर मैं तो पहले नाटूं तेरे सुसरे ने, मखा इसने ठा ले, ना घालै कॉलेज में, अर मैं संजय ते बात करूंगी बेटी, तू ना भड़क ले, भड़क तो मेरे होगी भी आ। माँ, तू बात कर ले उनतै अर उननै सारी बात बता दे। मेरा तो वे यकीन करें ना भी करें, पर माँ, तू बात करके देख, काल नै कुछ गलत ना हो जा। इसी तो ना थी निरभाग या, या हमारी नाक कटवाओगी। के करया पूनम यो तने? तेरी 80,000 तै ज्यादा इनकम है, तेरा पीला कार्ड नहीं बना है, समझ बात ने। संजय, फोन काट दे। डट जा एक बार, का मोन्नू का पीला कार्ड बनवाना है। तू फोन काट दे। अरे, एक तने 5 किलो दाणे तो मिलेंगे और फायदा बता दे तू मन्ने पीले कार्ड का। वो इसका बगा दूं मैंने। तू सुने, मैं तेरे ते पाछे बात करूंगा, मेरी माँ सांसा भर रही है, बेरा ना के कह है। कोई रिश्तेदारी में तो नहीं गुजरा है। मैं भौंकण लाग रही, कान का फोन ला रहा, मैंने खोस का बगा दूंगी, काट दे, छाड़ दे ही। अच्छा रे, तो रोला कराओ, मनु काट फोन। बोल माँ, क्या हो गया? तेरा दिमाग कित जा रहा है, न्यू बता। वो छोरी हाथां तै लिकड़ ली, किसे छोरे तै बात करे थी और पूजा ने देखी है। हैं? पूजा ने सुनी है बात करदी किसे छोरे तै। सुना है के? बुला उन्ने। मेरे तै कोनी बतावा, तू करड़ी करके पूछ ले। कौन सा हो? अर हो ना हो संजय, मन्ने ओए लागे जिसने तू अपना के सुणन लाग रहा हूँ मैं? के सुणन लाग रहे हो? किस तै बात करै वा? मन्ने ना बेरा किस तै बात करै वा, पर इतना बेरा है, किसे छोरे तै बात करै। तो जब इतना बेरा लाग गया तो इतना भी बेरा क्यों नहीं लगाया तन्ने, किस तै बात करै है? कोई ना, मन्ने इतना बेरा लगा लिया, इब आगे आप लगा लो। जै तेरी बात झूठी पाई ना, तो देही पे खाल नहीं छोड़ूंगा, ध्यान रखिए। इस पे क्यों छो मारया है? उसने बुला जिसने गलती करी है। झूठी है या। अरे ले, थारा बहम कर दूंगा दूर। पूनम है? आए। हाँ भाई। के सुणन लाग रहा हूँ मैं? के हो गया? के सुन लिया? किस तै बात करै है? मैं किस तै बात करूं? मन्ने जो पूछी उसका जवाब दे। भाई। फोन पे किस गेल लागी रह है? तन्ने अपनी भाण पे विश्वास कोना? ये विश्वास ने छोड़ के जो बात है वा बता। भाई, जे तन्ने भरोसा कोनी ना अपनी बेबे पे, तो ले, यो फोन अपने पास रख ले, कोनी चाहिए मन्ने। अर भाभी, तन्ने मैं सुहांदी कोन्या के? तन्ने कान भरे हैं ना सारा के, जब मैंने तेरे तै कह दी थी मैं अपनी फ्रेंड तै बात करूँ हूँ, फिर क्यों झूठ बोल्या? न्यू बता दे, या बात सच्ची है कि झूठी है? कान ना भरे। या कहन लाग रही सरासर झूठी है, हैं? या इल्जाम लान लाग रही इस पे। जो बात है ना, वा बताई है मन्ने, अर झूठी मैं कोनी, या है। अर मैं तो न्यू ए कहूंगी के तो टाइम रहते कंट्रोल कर लो माँ इस पे, ना कदे या बाजी पाओगी किसे ने। बोल ले, कम, कम, कम बोल ले। भाई। ये तो समझ में नहीं आई। तन्ने शर्म नहीं आती? हैं? अरे तू मेरी आंख्यां आगे, अरे मेरी भाण ने बदनाम करेगी, हैं? बदनाम झूठी ना करती, साची कहूँ हूँ मैं। तू इसी हरिश्चंद्र की औलाद कोन्या, साची कहूँ हूँ। भाई, क्यों मारण लाग रहा है भाभी के? भाभी, के चाहवै है तू मेरे तै? तन्ने मैं अच्छी कोनी लागू? उआ जहर दे दे रोटियां में हमने, सारे कुणबे ने, तू राज करिए ढूंढ में। मन्ने जहर देण की जरूरत कोन्या, पर हाँ, एक दिन या इसी नौबत जरूर ल्याओगी, अक आपने जहर ए खाणा पड़ेगा। माँ, इसने ले जा मेरी आंख्यां आगे तै, ना मार के ईंट का भोपरा खोल दूं मेरी सासू की का। भाई, मेरे तो न्यू नहीं समझ में आ रही, अक झूठ या बोल रहा है कि या बोल रहा है। या है झूठी देसां की बात है। माँ, थमने अपनी जाई पे विश्वास कोना, और इस पराई जाई पे विश्वास कर लिया थमने। बोल, ये छोरी देख कितना किसा मुंह बना के कहन लाग रही। यो फोन क्यों ना ठा रहा? इसने कही तो न्यू थी अक आ ल्यूंगा 6 बजे तक, पर मैं बाट में खड़ी है। के बात होगी इतनी अर्जेंट? यार, इतनी देर होगी मन्ने बाट देखता। जब तन्ने नू बेरा अर्जेंट में बुलाया, तावली ना आ सके था? तो बात के, बात भी बताओगी कि मैं? यार, सब खत्म हो लिया, बताने के मैं बचे ना रहा। भाभी ने मैं तेरे तै बात करती सुन ली थी और सारे घर क्यां तै बता दिया। मन्ने तेरे तै पहले समझाई थी, सब तै एक ओड़ ना होकर बात कर, गलती तेरी है पूनम यार। यार, मानू मेरी गलती है, पर इब के करया जा सके, नू बता। देख, इब फिलहाल तो घर क्यां ने शक शक है, पर घणा सा टेम ना लागेगा उनने तेरे तक पहुंचण में। और फिर मन्ने ना लागे आपां कदे मिल भी पावांगे। देख मनदीप, मैं तेरे बिना ना रह सकूं, तन्ने भी बेरा है इस बात का। तो और वैसे भी ना, आपां ने तो ब्याह करना ही है। तो यार, तो इबे इतनी जल्दी ब्याह की कहे तू यार, थोड़ा टाइम लगेगा। ना मनदीप, जै तू टेम मांगे है ना, तो फिर पूनम ने भूल जाइए, क्योंकि टेम ना है। मैं घर तै आ चुकी, इब मैं मुड़ के वापस कोनी जाऊं। चल ठीक सै, तो वो वकील मेरा जानकार है दादरी में, उस तै मैं कह दूँ फोन करके, इतने वो कागज कुगज बना देगा। चल तो तेरी यही मंजूरी है ना, चल तो आज आपां शादी कर ले। ठीक सै। चल देख। तावली चाल। घर के बेरा तो नहीं है? ना, किमे कोनी बेरा। के करन लाग रहे हो अभी हो? माँ! हाँ, के हो गया? जहर पियो थे। जहर? माँ। संजय। अरे, क्या कर रहा है? के बात है? संजय, तेरे ते बोल रहे हम, के बात होगी? बोलना कोनी। ओए! संजय। छोड़ी ना। अरे बात कैसे बात करूं मैं धंधा? बूढ़े से तो लड़ाई होगी, क्या हो गया? बोल लगा कुछ मुंह तै। देख ले। पूनम घर तै पां ठा गी माँ। हाँ? पूनम घर तै पां ठा गी? तै पां ठा गी? और जिस पे मन्ने सब तै घणा भरोसा था, जिसने अपना भाई मान्या करता, अपना दोस्त मान्या करता, उससे गेल। वो मनदीप। तो इब जीण का के फायदा है? मरणा ही ठीक सै बाबू। या ठीक कहा करती अक इस छोरी के लक्षण ठीक कोन्या, लेकिन इसकी बात कदे नी मानी। इस छोरी ने अपने प्यार की सारे कुणबे पे इसी पट्टी बांध राखी थी, अक उसके मोह के आगे हमने कुछ नी दिखा। बेटा, कहा तो हम भी करते, लेकिन तन्ने भी नी मानी। तेरी माँ भी समझाया करती, मैं भी समझाया करता, बोड़िया भी कहा करती, ना, मेरा दोस्त कोनी, मेरा भाई सै। इज्जत माटी मिला दी होगी आज, किते मुंह दिखाण जोगे कोन छोड़े। वा तो जिंदे जी मार गई, कटवा गई। इब तू मर के के साबित करना चाहवे है? के बहू धक्के खांदी हांडै, मेरा नाश हो जा, इस घर का ताला भिड़ जा। हम के करेंगे जी कै, यू जहर हमने दे दे, हम पी लेंगे दोनों जने। और इब के रह गया? पहले कहा करती मैं, समझे, किसे गैर आदमी पे इतना यकीन करना ठीक नी। ना माँ, मेरा छोटा भाई सै। हाँ, सारी कहानी तेरे कारण बनी सै। जे तू म्हारी बात मान जा रे, तो आज या कहानी नी बननी थी। लेकिन ना, मन्ने सारा ज्ञान सै, तम मन्ने ना सिखाओ। अरे या बहू घटी बधी का कोन बेरा। या बहू साची कहवै थी उसने, इसका यकीन नी करया इसने, इसका गला पकड़ लिया अर मारया इसने। हाँ, यो तो अपने आप में स्याणा बनना था ना, घणी स्याणपत भी सेध्या करे सै। माफ कर दो। कुणबा पै यकीन कोन्या, उस पै यकीन कर लिया इसने। विश्वास करना चाहिए, लेकिन अति विश्वास कर लिया तने। गलती है मेरी, हो सके तो माफ कर दो। अरे वो निर्भाग, इसने भाई कहवै, उसने शर्म नी आई, इसे गैर खानदान का पावगा। ना दोस्त की बेबे तो अपनी बेबे ते भी फालतू माननी चाहिए। अरे, आज भलाई का जमाना कोनी स्याणी, अर ना किसे पे विश्वास करण का, आज बस हाथ ना हाथ खाण लाग रह्या सै। सही कहो, आज के टाइम में सगे भाई का विश्वास कोन्या, वो तो फिर भी केरा कौन था, दूसरा था। अरे के के कहानी सुणन लाग रह्या सै समाज में, कलयुग में कसर कोन रह रही बस। इस हरियाणवी पारिवारिक नाटक के माध्यम तै आप लोगों ने देख्या कि एक दोस्त बणे है और इतना भरोसा जतावै है अक उसतै प्यारा उस लड़की के भाई ने कुछ भी ना लगता। भीतर में किसके में के चाल रहा है, नहीं बेरा होता। एक जना तो विश्वास कर ले है और दूसरा जना उसका फायदा ठावै है। लेकिन जो इसे निहत्थे बेवकूफपणे के काम करें हैं, वह अपने पास बिठाने के भी लायक नहीं होते। मैं न्यू नी कहता सारे दोस्त एक से हो हैं, लेकिन कुछ इसी सोच के भी हो हैं जिनतै आपां ने बच के रहना चाहिए, क्योंकि घर की इज्जत सब तै जरूरी हो है। और जिसी अपनी भाण, इसी अपने दोस्त की भाण, बल्कि दोस्त की भाण तै अपनी भाण तै ज्यादा बढ़ के माननी चाहिए समझणिया माणस ने। या छोटी ही कहाणी थी, कुछ समझाने की कोशिश करी है, शायद थारा समझ में आया। जो समझ में आया वो कमेंट करके जरूर बताइयो। कौन से कलाकार का किसा काम लाग, बताइयो। वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।